बलूचिस्तान में कानून लागू कंदड़ इदारनि कार्रवाई करे मंशियात स्मगलिंग की कोशिश नाकाम बणाइजी दी आहे। बलूचिस्तान में कानून लागू कंदड़ इदारनि कार्रवाई करे मंशियात स्मगलिंग की कोशिश नाकाम बणाइजी दी आहे। बलूचिस्तान के कौलपुर इलाइक़े में कस्टम अमलदारनि कार्रवाई करे 10 किलोग्राम आइस हथ कई। कस्टम अमलदारनि जो चवणु आहे त हथायल आइस की मालियत 11 करोड़ 12 लख रुपया आहे। अमलदारनि ॿुधायो त हथायल मंशियात मस्ताचे फ्यूल टैंक सां लॻायल ॻुझे खाने मां हथ कई वई। स्मगलिंग में मुलविस जवाबदारनि ख़िलाफ़ केस दाख़िल करे कार्रवाई शुरू कई वई आहे। बलूचिस्तान में कानून लागू कंदड़ इदारनि कार्रवाई करे मंशियात स्मगलिंग की कोशिश नाकाम बणाइजी दी आहे। बलूचिस्तान के कौलपुर इलाइक़े में कस्टम अमलदारनि कार्रवाई करे 10 किलोग्राम आइस हथ करे वरिती आहे। कस्टम अमलदारनि जो चवणु आहे त हथायल आइस की मालियत 11 करोड़ 12 लख रुपया आहे। अमलदारनि ॿुधायो आहे त हथायल मंशियात मस्ता जे फ्यूल टैंक सां लॻायल ॻुझे खाने मां हथ कई वई। स्मगलिंग में मुलविस जवाबदारनि ख़िलाफ़ केस दाख़िल करे कार्रवाई शुरू कई वई आहे।